बात करबो बिलासपुर जिला के अंतर्गत सीपत के राष्ट्रीय स्वयंसेवक संघ उपखंड सीपत द्वारा विजयादशमी उत्सव मनाया गइस, जेमा आरएसएस के लोगन गाजा बाजा के साथ देवनाथ सभा भवन ले प्रारंभ होके बस स्टैंड, नवाडीह सहित पूरा नगर भ्रमण करके पथ संचलन करिन। कार्यक्रम ला संबोधित करत हुए मुख्य वक्ता सह प्रांत प्रचारक नारायण नामदेव अउ खंड संचालक रामचंद्र राठौर ह आरएसएस संघ के उद्देश्य ला बतात हुए कहिस कि संगठित समाज ही अपन धर्म अउ संस्कृति के रक्षा कर सकत हे। जिस प्रकार से हम पता नहीं होती, लेकिन हमको मालूम है। इस जो पथ संचलन का जो मुख्य उद्देश्य था, वो यह था कि हम लोग क्या है, इसके द्वारा सामाजिक सौहार्द, सामाजिक एकता, जो हमारी परंपरा है, उसको बनाए रखें। इसी के परिप्रेक्ष्य में ये आरएसएस का हमारा जो पथ संचलन का कार्यक्रम हुआ है। क्या उद्देश्य है कार्यक्रम? सामाजिक सौहार्द और एकता, हमारी पुरातन संस्कृति का जो वैभव है, उसको बनाए रखें, ताकि आने वाली पीढ़ियों को इसके बारे में ज्ञान हो। ये सीपत में आयोजन और कितने वर्षों से चलता आ रहा है? सीपत में आयोजन बहुत प्राचीन परंपरा है ये। वास्तव में जब 1925 में इसकी स्थापना हुई थी, उसके बाद धीरे धीरे पूरे भारतवर्ष में मनाया जाने लगा। आज़ादी के बाद अपने सीपत में इसका चलन प्रारंभ हुआ। उनका विजयादशमी का उत्सव मनाया गया है। ये संघ के मुख्य त्योहारों में से एक त्यौहार है विजयादशमी का त्यौहार। इसे हम स्थापना दिवस के रूप में भी हम मनाते हैं। 1925 में संघ की स्थापना किया था और उसी दिन से हम उत्साह करते हुए विजयादशमी का त्यौहार, उनको याद, एक स्मरण के रूप में भी हम विजयादशमी का